आवडा भडो परिवार याडी छोडगी। वा। ओने संत के। काय करे? कशाला गेली आई तू स्वर्गाला? वा, वा, वा। कोण वाली आहे तुझ्या या बाळाला? कोण वाली आहे तुझ्या या बाळाला? लहानपणी दिसत होतो ताना, अमृत होऊनी आई गोड पाजलासी पाना. हाडाची काढ करून केलं रक्ताचं पाणी, आई बाबा विना जगामध्ये दैवत. केदो तू परसन पामरेना। हाव। पामरना तन पदर मांडना। बोल। विश्वास रे मन तारे कना। हा। तारे कना शक्ती, तारे कना भगती, तारे कना मुक्ती चारी वस। वस उ जगत दिस, उ विघ्न नास। केरो जागृत गुरु प्रेमदास। बोलो सेवालाल की जय। धर्मगुरु महाराज की जय। दानशूर महाराज की जय। आपसते की जय। ए लाल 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 सेवा लाल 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 राय। बोला, बोला। लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल लाल सेवा लाल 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 राय। ए लाल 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 सेवा लाल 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 हो। लाल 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 सेवा लाल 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 राय। बोला, बोला। लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 रे। ए लाल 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 सेवा लाल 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 रे। ए लाल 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 जेता लाल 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 रे। बोला, बोला। लाल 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 जेता लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 रे। ए लाल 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 सेवा लाल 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 ओ। ए लाल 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 हम लाल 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 राय। लाल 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 हम लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 रे। ए लाल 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 सेवा लाल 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 ओ। लाल लाल लाल, लाल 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 राय। ए लाल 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 प्रेम लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 ओ। लाल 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 सेवा लाल। एकच लाल छे। कैक लाल वेगे सेवा। वा, वा, वा। के मेलोच। हाव। जाणजो। छाणजो। छाणजो। पछच मानजो कला। पछाणजो। वा। आणि पछच मानजो। हाव। पाणी पिवाचा माऊली महाराज। वा रे वा। पाणी जर पिये रेणो तो कचरोच काई जो आंगाडी देखलाच। देखच। कचरो जर रेणो तर रेळ नाकाच, नाही तर काई नाही, पाणी दुसरो जर नाही वेळे। वा, वा। छाळण तरी पिवाच। चाळणी करायचा, चाळणी। शाबास। कोनी का? हा। चाळणी ती चाळण लेलाचा पाणी नंतर आम पिवाचा। सेवा भाया कोल। काय एकच कोल? लाल, पृथ्वीलो मोल उ संत सेवालाल। वा, वा। सेवालाल। हा, सेवालाल। सेवालाल। वा। पामळालाल। लाल। धर्मगुरु बापू रामराव लाल। रामराव बापू लाल। हाव। 35-40 हजार भजनेरे माई, चार राज्यरे माई, चार प्रांतेरे माई फरेवाळ गुरु रे प्रेमदास बापू चलेगो। हाव, चलेगो। लाल वेगो। वेगो। वोरो शिष्य छु बापू। शाबास। हे तमारो बेटा छु, हे तमार बेटी छु। मार पात्रता तमने केर छे। छे। वो बापू रोज एक रे, बापू कतीतरी मार सारू काम मेलगो। हाव रे। लारे होळीर मार्चेर महिना ऍडमिट रूम 18 दन पॅरालिसिस होती साईड। वा रे वा। पण भगवान मन कतीतरी काम करेर मार समाजेल। हा, तारो अधुरो रेगो तो काम महाराज। हे समाजेर आशीर्वाद छ मारे। हाव। तो वर सारू संत सेवा भायाना हाक मारे। हा। कुमार पात्रता तमेन छेचा। छे। मै तमार बेटा छू। वा। तमार दुकान बारकी छ। कोईतरी हमार भेन बोलच करन बलालच। वा, वा। सोर आचोच करन बलावच। प्रेम दच मन अतराच बशे को, तमार कंच काई छेनी मांगणी। वा रे वा। बापून को, बापू म कलो तोन काई देर देनाक म को। हा, हा। काई म वतरा पिसा, पिसा तो काई कमालो। वा रे वा। पिसा काई कमाना को। हाव। पण वन के प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसा, प्रेम कत मळच रे। वा। ई काई कर्नाटकेर बंडू छे। हा, हा। ई काई तमार बेन, तमार बेटी काई कर्नाटकेर छे। छेनी बरा। हमारो गुरुरे केजू वात सासीच। हा। ये जीवनेमा पडच वेला संते मन साधू मर। युट्यूबे वात जारीच गुरुरे गोविंद बापू। अतरा कष्ट कीदो छू। वा, वा, वा। पण धीर छोडो कोनी। कोनी धीर छोडो महाराज। तुकाराम महाराजांनी, नाथ महाराजांनी ये लोक काही किचडे दिले नाके रे। हा। गोबर नाके, तरी पुटेला नाक दून आंग जाऊ। काने फणकार आगो बंडू महाराज होता हजर। हजर। कोई वाटाड न वाटाड। हा। ओरो फळ बापू प्रेमदास बापू आशीर्वाद करन सौभाग्य वेतील त्याने समाजे भरूच। शाबास। मग कमी बोलते हो, हा। जास्त बोलते हो। वा। मारा बीड जिल्हा किंवा मारा मराठवाडा हे गो। शान जर भूषण आहे की बसेव मनात। बस। मनक्या तो जन्मच मरे सारू, मरत मनक्या जन्मे सारू। धन्य वेगो महाराज। कोनी का? हाव। हाव शक्ती मारकन छे। छे रे। करन गुरु रे प्रेमदास बाबा दी शब्देन मै हाक मारो। हाव। क्षमा कर भगवान हमेन। हाव शक्ती छेनी रे हमारे कनाई। वा वा। तारो नाम गुण गावेन, गावेन मारो राम। तारो नाम गुण गावेन, गावेन। क्षमा कर भगवान हमेला, वो शक्ती छेनी रे हमारे कना। हा। तारो नाम गुण गायेन, गायेन मारो राम। तारो नाम गुण गायेन, गायेन आए वाला। ओ, भोळोदास उभो सेवाना। वेळे वाकडे नाम गायेन। वा भाई वा। बरे भागे ती मारो भजन, भजन मारो राम। बरे भागे ती मारो भजन, भजन। तारो दास उभो सेवाना वेळे वाकडे नाम गायेन सेवा। वा रे वा। अखिल भारतीय गुरु रे प्रेमदास बापू। आहा। तारो बेटा तू, तारो बालक आतो उभो छु। वा। कधीतरी चुकी बोली मार गाडी लंगारे ला। हाव रे। मार गाडी नावेर माई चालरीच। वा। नाव चालरीच, कधी डूब जातो को ध्यान करे तारो काम छ रे। वा रे वा। लंगाल घाल्यो तारो काम छ, तारो काम। याडी चलेगी 12 महिना वेगे। वेगे। ती बेटा, हा। ती बेटी धावा करीच, धावा। करे। हाई वात नव। बंडू महाराजाने उशेताईन बलाली देवन काई बोलेन काई नाही। हाव। भजन केले वंगणवाली नरका जाणे चुकेना। कळेन चावच महाराज। भजन टकडा वेन चाय। वा। मार पत्रा तम केदीनो पेले शुरू न। हाव। मार शक्ती तमे केर छे। वा, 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 वा। तमारा बेटा करता नाही केरो छू। हा, हा। तमारी बेटी करन सांभाळन लेलो। वा। हमार गुरु रे महाराज के। वा रे। काशी तीर्थे जार गरची सासी ते को रे। हाव। बाडारो देवैया या बोले नी, याडी बिना अंगणो सोबेनी। बाडारो देवैया बोले नी, याडी बिना अंगणो सोबेनी। बाडारो देवैया बोले नी, याडी बिना अंगणो सोबेनी। नऊ महिना नऊ दन पेटे मा वगाई। ए नवा नाडी रो याडी दूध पराई। बोल बाई बोला। ए बाडारो देवैया बोले नी, याडी बिना अंगणो सोबेनी। ए बाडारो देवैया बोले नी, याडी बिना अंगणो सोबेनी। ओ, हो। भाटारो देव भिया बोलेनी। याडी बिना अंगणो सोबेनी। मार नाता गोता गोळा वेगे रे, पै पामणा सगळा सोयरा गोळा वेगे बापू। वेगे, वेगे। हमारी याडी चलेगी सरदा याडी। चलेगी, चलेगी। आज दिकारी कोनी। आहा। एक मूर्ती चलेगी जना। हजारेती 100-400 लोक मार गोळा वेगे। वेगे, वेगे। कारण भजन कच। हा। भांडारो देविया बोलेले। भांडारो देविया बोलेले। ए नऊ मिना नऊ दना फेडे मावगाई। ए ताळे पर तेल घाली आंघोळी कराई। वा रे, वा रे। ए भांडारो देविया बोलेले। ए भांडारो देवाईरा बोलेले। हो। हमारा गुरुबंधु हरिभक्त परायण हमारो माऊली महाराज इने सामू 101 रुपया, उनु साथोसाथ पंडित पवार इने सामू 51 रुपया, अर्जुन राठोड इन सामू 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रमेम सुरुवात। ताळे पर तेल घाली। हाव रे। हंगोळी कराई। कराई, कराई। जना याडी बाळ रोवच, बेटा रोवच। आहा। जना बेटा काई रोवच रे? वा, वा। बेटान भूक लागी तो याडी। बेटा रो रो तो बाटी कररी हो याडी। हा। बाटीरो कोळ तोडतानी झलावच। वा। ओन कच याडी। ओन कच याडी। चिमणी रोच चिमणी। हाव रे। आकाशी भमेवा चिमणी छ रे। खरोखर। पिली पिलार जको खाळो पुराय सर्व वडतानी हराळी चुचीम लातानी वटान घालच। घालच महाराज। आणि हाव याडीने पोच करेवाळ बाल। बेट बेटाने पोच करेवाळ। राठोड। राठोड इथे 21 रुपया। सर्जेराव टकसिंग राठोड इथे 51 रुपया। हा, विश्वनाथ पांडुरंग राठोड 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। वा। जे कुकडी रेच, हा, हा। कुकडी देखरी पिल्ला छ, हा, एक प्रकार माई गोकल छ, वा। आणि केरी डर छेई। छेई। कोई मार बाल बच्चान वटाळू न करन गोकल छ रे। गोकल छ। बोले याडी कच। याडी कच। हु याडी छ। हाव। जते ताणी याडी आणि बाप हमारे घरेम छ रे। छ, छ। 100 रुपया खर्च न करे तो चाले। हाव। 10 रुपया न भागतो चाले, पण अतराच करू बा। हाव। या। वा। खो। प्रेमेती बोलो। बेटान समोर बेसगो। हाव। याडी बापेन कडन बसारलो। वा, वा, आणि वा। चार कोळ सोबत लेन खाओ। वा, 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 वा। वतरी भक्ती वेगी। वेगी। मरे बाद 4 किलो, 3 किलो ती घेऊन जाय तो काई फायदो छेनी, फायदो? छेनी। केला भजन कुचू। भाटारो देव भिया बोलेले। ए भाटारो देवाईरा बोलेले। ए मारो रे बाद भिया लगाए सेंदुरा। अरे। अना एक नाल एक भिया छोड़े दरबारा। बोला, बोला। ए भाटारो देवाईरा बोलेले। उत्तम। ए भाटारो देवा भिया बोलेले। उत्तम राठोड लातूर, इने सामू 101 रुपया, धन्यवाद। लातूर आणि मारो माहेर घरचं लातूर, तुळजापूर आणि ओ भाग्यन। हा, तुळजापूर जास्त। हा बापू, कर्नाटक, बिजापूर तमेन कुचू गर्वेती कोनी, स्वाभिमान मन वाटे की असू जे दसरा आणि दिवाळी मिना बंडू महाराज एवढी मळेत नी। 100% खाती तमारा आशीर्वाद छ करा। का तो विजापूर साईड मन छोडेनी, गुलबर्गा तो अब सावित्राबाई ओडी घाली। तीन कार्यक्रम, एकच कार्यक्रम भले ती सावित्राबाई। हा। बापू किदो कनी कार्यक्रम। मग होतं सर्रात नाचून उठत गया। तो भाटारो देव भिया बोलेली, याडी बिना आंगळो शोभेनी, याडी बिना आंगळो शोभेनी। मरे बाद तो काई तो छ रे। आहा। संत के काष्ठी पाषाणी भरुनी उरला। काईच? वा। भाटाच। हाव। भाटा नारळ फोड नाकाचा। वा रे वा। आणि कचरन फेकाचा, कचरन। फेक। आणि कचरन खावच काई भेलू। वा, वा। अतरा दुजो भाव हमारे कन। काई मामा? कचरन नाकाचा, पुरो तरी नाकच काई, शाबीत ना, आदो भाग नाक देणो। हा वा। कोनी आवडा को कोळ। खो बापू। वा। खो याडी। खो। आणि जना याडी खाती जना। जना कोनी खराय। हानो मोटो घोळ छ, मोटो घोळ। आई तुझ्या मूर्तीवाणी। आई तुझ्या मूर्तीवाणी, या जगात मूर्ती नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। आई तुझ्या मूर्तीवाणी। या जगात मूर्ती नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। आई तुझ्या उपकाराची, कधी जाणीव झाली नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। आई तुझ्या उपकाराची, कधी जाणीव झाली नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटणार नाही। मी लहान असताना ग आई, तू पाजलीस पाना ग। मी लहान असताना ग आई, तू पाजलीस पाना ग। याडी तारे उपकारेरो, कधी जाणीव करो कोनी। अनमोल जन्म दिला ग आई, तुझा उपकार फिटेवाळो छेई। अनमोल जन्म दिनी याडी, तारो उपकार फिटेवाळो छेई। अनमोल जन्म दिनी याडी, तारो उपकार फिटेवाळो छेनी। अनमोल जन्म दिनी याडी, तारो उपकार फिटेवाळो छेई। अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार कधी फिटणार नाही। वा। वन संत के, हाडाचे काळ करुणी केलं रक्ताचं पाणी. हाडाचे काळ करुणी केलं रक्ताचं, ई हाडकार आदोई करेवाळी याडी छ। आणि लोईरो पाणी पळायवाळो बाप छ। कष्टेम आंगळी पकडन लेजान शाळेम पोहोच करेवाळो बाप छ रे। शाळा छुटगी तो शाळा छुटेर आंग 4 ते 5 वाजता, 4:30 वाजता हुबरेवाळो गेटे जान मार बेटार शाळा छुटी ह्यालाच करन बाप छ। वन संत के, ते याडी आणि बाप छ, याडी दी पग आणि बापेर दी पगेर सेवा हेगी, चार दमे सेवा हेगी, सेवा। हेगी। याडी बाप छा तो बेटी रो मायरे। याडी बाप छा तो बेटी रो मायरो छा। याडी बाप छा तो बेटी रो मायरो छा। याडी बाप छा तो बेटी रो मायरो छा। कांताबाई किसन राठोड। याडी बाप छा तो बेटी रो मायरो छा। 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 बोला, बोला। याडी बाप छा तो बेटी रो मायरो छा। याडी बाप छा तो बेटी रो मायरो छा। याडी बाप छा तो बेटी रो मायरो छा। ए, आता मायरो छा, मान यायरो छा। आता भिया। वा। जेन पिसा दियेर छ, हाव। वही फेराचा वही। वेळ कती रेगी, आधो तास रेगीचा अभिषेक आहेच वो। संतोष वही बलो। जेन पिसा दियेर छ, शेवटन यादी पुकारे माहे। हा। कांताबाई किशन राठोड बेने समिती 21 रुपया। हमारो हरिभक्त परायण गुरु रे गोविंद बापू रेवाळ गारडोमी तांडा इन समिती 101 रुपया। उन्हों साथोसाथ, हा, एकनाथ गोपीनाथ राठोड, ये हमारो भाऊकी, इन समिती 101 रुपया। पेमाबाई विठ्ठल चव्हाण, ये भेने समिती 21 रुपया। तो लखन दो। तो अब लखन दो। तो खूब सुंदर कार्यक्रम आलो तो माऊली बापूरोच आशीर्वाद माई तांडो तो काळेरो। मारे वाया रांगा आहे तो मात। हाव। मग भजने म्हणरू। हा, हा। सुखदेव जे जाधव छ मोगरा तांडे। ओर वाया पै मन लेले अकरन आयो तो। शाबास। मन अब वात करी की तमार भेनोईच कर। मार मामार छोराच। जेती गुचू हमार सुंदर राठोड सेवंतबाई, उन समजे 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। काई को भजन? आहा। भजन हनू न केंच आहे। वा, वा, वा। मग जनाच काई किलो विषय ती विषय। वा रे वा। लिंक ती लिंक। हाव। अभंगच। हा। धन्य माता। वा, वा। पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होतीजे। होतीजे, सात्विक तयाचा हरिख वाटे देवा। वा रे वा। याडी बाप जातो बेटी मायेरो। याडी बाप जातो बेटी मायेरो। याडी बाप जातो बेटी मायेरो। आता मायरो जमाना रे जाय। आता मायरो जमाना रे जाय। याडी बाप जातो बेटी मायेरो। याडी बाप जातो बेटी मायेरो। ए, आई घर या बाबाई भेजाई रे जाय। आई घर या बाबाई भेजाई रे जाय। याडी बाप जातो बेटी मायेरो। आई भाई बोला। याडी बाप जातो बेटी मायेरो। आई घर या बाबाई भेजाई रे जाय। आई घर या बाबाई भेजाई रे जाय। याडी बाप जातो बेटी मायेरो। याडी बाप जातो बेटी मायेरो। ए, सासू ससरेरो घर मोभी मारो जाय। बोल बाई बोला। सासू ससरेरो घर हीरा मारो जाय। याडी बाप जातो बेटी मायेरो। याडी बाप जातो बेटी मायेरो। काई को भजन? वा। हाई घर आब भाई भोजाई रोच। इरा? हाव। हाई दुसरं कडम के इरा? आहा। हाई घर आब मारे सासू ससरे रोच। वा, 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 वा। जते ताणी याडी आणि बाप छ हमारे दरवाजा समोर। हा। घरे जते ताणी छ मामा, वते ताणी बेटीरो मायरो छ रे। छ रे छ। बेटीरो मायरो कते ताणी, याडी बाप छ वते ताणी। वा, वा, याडी बाप एका घरे पारुंबा वलांडिये। आहा। बेटीरो आधार तुडगो। तुटच महाराज। बेटीरो आधार तुडगो रे। वा, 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 वा। आधार तुडगो। लाडली रोवा जाए याडी रे सारू। बोला, बोला। हरा दया बाचा मुंडो देखे सारू। लाडली रोवरी वो याडी रे सारू। हरा दया बाचा मुंडो देखे सारू। देखो भाई। लाडली रोवा जाए याडी रे सारू। हरा दया बाचा मुंडो देखे सारू। ए, गाळे दाना रे चले गे बिदाना। खालडो काढ नाके। वा। खालडो काढ नाके, याडी बापेन कपडा शिवडा नाके तरी उपकार फिटेवाळो छे। फिटेवाळो छेनी महाराज। लाडली रोवच वो याडी सारू। हाव। हरद आवच। मुंडो देखे सारू। वोर सारू कूं बापू। आहा। या बेटी रोवच रे याडीरे सारू। ये बेटी रोवच रे याडीरे सारू। ए, 12 महिना दन वेगे याडीना। याडी बी छेनी म बी मंडपे माय। बोल बाई बोला। मारी लाडली रोवरी ये याडीरे सारू। मारी लाडली रोवच याडीरे सारू। ए, कती कोनी म बी जाती ती गामा। कत पाडो मारे याडीरो मुकामाय। बोल, बोल, बोल। मारी लाडली रोवच रे याडीरे सारू। मारी बाई रोवच याडीरे सारू। याडी कती कोनी जाती ती गाम, कत हेणू याडीरो आजेरो मुकाम। आहा। 12 दन हेगे। वा। आज निवत खाल्ली याडी 12 वाजता। वा रे। अति वाटचाल हेवाळच। ए वा। म्हणजे शास्त्रेर आधार करून पुरालेरो। हाव। नाहीतरी आतच छ याडी। हा। मग काई दिटो कोनी भेन, तम क्यो याडी कत लावा मारा पकड। दकाळ करन खेदे। माता या मारा वेगी मावली ए। तारी रे दया मे फसावली ए। याडी या मारा वेगी मावली ए। याडी या मारा वेगी मावली ए। ए। याडी या मारा वेगी मावली ए। ए, अमर वेगी याडी संजीवनी। नाम मारे ध्यानी मनी। तू कुणसे गामेरी बाहुबली ए, तारी माता या मारा वेगी मावली ए। ए, अमर वेगी याडी संजीवनी। बोल बाई बोला। तारो नाम मारे ध्यानी मनी। हवा, हवा। तू कुणसे गामेरी बाहुबली ए, तारी रे नामे याडी या मारा वेगी मावली ए। याडी अमर वेगी मावली। हाव। तारी रेत हमेन छावली। एक झाड छ झाड। एक आपण झाडे गामे वाटेन जारे छ। आणि एक उन्हाळा दन चैत्र महिना कडक। अंगाळी मनक्यारो जर शिंताप आवगो माऊली, तो झाडेर छंडी देखाचा। आणि कधीतरी पाणीरो आसरो देखाचा, पाणी पेसारू, पाणी पिलेलो, वा। 10-5 मिनिटं आराम करणो। वा रे बाबा। काही मनक्या विचार करच। हाव। जे छेंडी रच, आहा। झाड रच, झाडेर बेसके तो जे छेंडीच। हाव रे महाराज। आचोई बेसो न खराबी बेसो। वा, वा, वा। सलीम बरोबर। सेन अधिकार छ महाराज। आचो मनक्या आवगो तो छेंडी देईनी। आसो छेनी। आसो छे। वा। वो तो बलान बी छेंडी तर आचेन बी छेंडी। आचेन बी। छे। वसो कसी जाव। हाव। ओय, ओर काम छ भगवानेर। अरे वा। भगवान दिनो तो हा। कनाई खुटेनी। वा, दिनो वा। मनक्या कनाई पुरेनी, कनाई पुरेनी। मनक्यार हाते अन यावो बेसो दयाळू भजने महाराज। यावो बेसो दयाळू भजने। वा। दिनो मनक्या तो कनाई पुरेनी। पुरेनी, पुरेनी महाराज। भगवानेर देणगी कनाई खुटे। खुटेज नी। याडी मनक्यार। हाव। पण आज देव हेन मेजी। वा। ओर देणगी छ। छ, छ महाराज। कनाई खुटेवाळ छे। आहा। मनक्या के पशु का होत पणिया, नर का कुछ न होय। वा रे वा। नर ने एक बार करनी किया तो नर का नारायण हो जाए। हाव। पण करणी करेन चाय। सावध महाराज। मनक्या करेन जन्मेन आयचा। हा, हा। मनक्याने वागा। वागा। सेवा भाया। हाव। सेवा भीमा नायकेरो। वा। धर्मण याडीरो बेटा। आहा। पुत्रा याडीरो बेटा। वा, वा, वा। परसराम बापूरो बेटा, धर्मगुरु रामराव बापू हेगो। वा, वा, वा। 86, 85 वर्ष आयुष्य काढो। काढो, काढो महाराज। कती डाग छे। आहा। तोन छ काय? बगर डागेर छ काय? पण तारो वाया हेगो छ काय? बगर वायारो छु काय? केर सोबत यो? छोरी सोबत। के रे? काई मत, मार साळो छ। अब भाई छ मारो। तारो भाई रे भाई, भोजाई रे भा, पण छोरी सोबत वाया हे मेलो नी, हनु का करू तू? वात खोट। मवडी समाज मल्ली जाऊन एक वेळ कमी छ। हाव। फेर केल बता देतो, वेळ कमी छ। कोनी।